चलिए हम भोजपुरी जगत के सुपरहिट कलाकार राइटर एवं गायक माफिया मनीष मतलबी एगो छोटा सा प्रयास करे तनी रियाज कर रहा बनी। मन में आशा न पूर्ण विश्वास बा कि रउरा सबके अच्छा लगी। तमाम भोजपुरी श्रोता से रिक्वेस्ट रही कि अपन दुलार प्यार आशीर्वाद दी। आई एगो छोटा सा प्रयास एगो गाना सुने। एगो लड़का प्यार में पागल बा और लड़किया के कहीं शादी हो गई बा और अपना प्रेमिका से फोन कैले बा। फोन पर लगा के बात करेता कहेता, अरे जान पागल तू बनाई दिहलू, अरे जान पागल बना तू दिहलू। हमरा के 2-4 महीना में, अरे जान पागल तू बनाई दिहलू। हमरा के 2-4 महीना में, अरे जान पागल तू बनाई दिहलू। पागल तू बनाई दिहलू। हमरा के 2-4 महीना में, अरे जानी पागल बनाई तू दिहलू। हमरा के 2-4 महीना में, का कही